अस्सलाम वालेकुम लिसनर्स, मैं हूं आप लोगों की होस्ट नौशीन, और नौशीन अपने चैनल पर अपने सभी लिसनर्स को वेलकम कहती है। लिसनर्स, कैसे हैं आप सब और मेरे चैनल की खौफनाक कहानियों को कितना एंजॉय करते हैं? अपना फीडबैक मुझे ज़रूर दें। आज आप लोगों के लिए मैं एक और बहुत ही दिलचस्प खौफनाक कहानी लेकर आई हूँ, और ये खौफनाक कहानी मेरे साथ अदनान ने शेयर की है। अदनान कहते हैं कि मैं कराची का रिहायशी हूँ और मैं आपके साथ हम लोगों की ज़िंदगी में पेश आने वाली एक सच्ची खौफनाक कहानी शेयर करना चाहता हूँ। आज से 8 साल पहले की बात है। मैं और मेरे 2 दोस्त, हम लोग यूनिवर्सिटी से फ्री हुए। हम लोगों को बहुत ज़्यादा शौक था पैरानॉर्मल हैपनिंग्स पर, पैरानॉर्मल एक्टिविटीज़ पर सर्च करने का। हम लोगों को यही था कि हम इस पर अपना रिसर्च वर्क तैयार करते हैं कि वाकया इन चीज़ों में सच्चाई होती है या नहीं। हम लोग अक्सर ऐसी हॉन्टेड प्लेसेस पर जाते थे जो इन्हीं वजूहात की वजह से वीरान हो जाया करती थी, मगर कुछ खातिर ख्वाह हम लोगों को रिजल्ट्स नज़र नहीं आते थे। एक दफ़ा हम लोगों के एक दोस्त ही थे, उनके अब्बू ने हमें एक ऐसी जगह के बारे में बताया जहाँ पर पुराने दौर में सरकारी दफ्तर और सरकारी मुलाजमीन के क्वार्टर हुआ करते थे। कहा यह जाता था कि वो जगह बहुत ही पुरसरार और आसेब ज़दा है। वहाँ पर जिन्नात दिन के टाइम भी देखे जा सकते हैं। हम लोग बहुत एक्साइटेड थे। हम लोगों ने प्लान आउट किया कि हम लोग वहाँ पर जाएंगे और अपना रिसर्च वर्क कंप्लीट करेंगे। इसीलिए हम लोग एक दिन तीनों दोस्त तैयार होकर उस तरफ हम लोग वहाँ पर चले गए। उस दिन मौसम काफ़ी ख़राब था, बहुत काले बादल थे। ऐसा लग रहा था जैसे अभी बारिश शुरू हो जाएगी। मौसम भी सर्दियों का था, लेकिन हम लोगों ने यही मुनासिब समझा कि ऐसे मौसम में पैरानॉर्मल हैपनिंग्स होती हैं, पैरानॉर्मल एक्टिविटीज़ होती हैं, तो हो सकता है जिस चीज़ पर हम लोग काम करना चाहते हैं हमें उसका कोई क्लू मिल जाए। हम लोग वहाँ पर चले गए। जैसे ही हम लोग उस जगह पर गए, वाकई वो जगह बहुत ज़्यादा वीरान थी। वहाँ पर ढूंढने पर भी हमें दूर दूर तक कोई इंसान नज़र नहीं आ रहा था, ना ही वहाँ पर कोई परिंदे या जानवर नज़र आ रहा था। बहुत से टूटी इमारतें थी वहाँ पर। ऐसा लगता था कि ये बहुत कदीम पुराने दफ्तर और गिरे हुए उनके जो घर थे वो वहाँ पर क्वार्टर्स थे। हम लोगों को पहले डर लगा, लेकिन फिर हम लोगों ने यही कहा कि हम लोग आज अपना रिसर्च वर्क कंप्लीट कर लेंगे। बादल बहुत सख्त काले थे, हर तरफ अंधेरा महसूस हो रहा था और अभी शाम नहीं हुई थी। हम लोगों के पास रिकॉर्डिंग के लिए अपने अपने मोबाइल्स थे। हम लोगों ने यही कहा था कि हर कोई अपने मोबाइल पर रिकॉर्डिंग करेगा। फिर हम लोग एक दूसरे से यही कहने लगे कि हम सबको, तीनों को अलग अलग जगह पर जाकर देखना चाहिए। मैं और मेरा एक दोस्त वो जो खंडर थे, क्वार्टर्स थे, उस तरफ चले गए, और जो मेरा दूसरा दोस्त था वो उन टूटे हुए दफ्तर की तरफ चला गया जहाँ पर बहुत ज़्यादा दफातर थे जो बिल्कुल खंडर बन चुके थे। अभी मैं और मेरा दोस्त उन क्वार्टरों की तरफ गए ही थे, तो एकदम से ऐसा महसूस हुआ जैसे कोई बच्चा बोलता है। किसी बच्चे के बोलने की आवाज़ हमने सुनी। मैं भी चौंक गया और मेरा दोस्त भी। उसने मेरे से पूछा कि तुम्हें आवाज़ आई है? मैंने उसे कहा कि मैंने आवाज़ सुनी है, किसी बच्चे की आवाज़ थी। हम लोग कॉन्शियस इसलिए थे कि हम लोग मेंटली प्रिपेयर होके गए थे कि हमने वहाँ पर पैरानॉर्मल एक्टिविटीज़ को ही रिकॉर्ड करना है। ओवर कॉन्शियस थे हम लोग, इसलिए छोटी छोटी आवाज़ पर हम लोग गौर कर रहे थे। बच्चे की आवाज़ बहुत क्लियर थी और बिल्कुल क्वार्टर्स में से ही हम लोगों को वो आवाज़ आई। हम लोगों ने झांक कर देखा, टूटे हुए वो क्वार्टर थे, वहाँ पर कुछ भी नहीं था, खंडर और टूटी हुई दीवारों के सिवा। मैं अभी पहले वाले क्वार्टर में था और मेरा दोस्त मेरी वाली जगह को छोड़कर जो अगले 2-3 क्वार्टर्स थे उस तरफ चला गया। एकदम से मुझे ऐसा लगा कि जिस क्वार्टर में मैं खड़ा हूँ उसके साथ वाले क्वार्टर की टूटी दीवार से मुझे झांक कर किसी ने देखा है। मुझे ऐसा महसूस हुआ कि आंखें और आधा आधा सर मुझे नजर आया है, जिस तरह सर के ऊपर काले रंग का दुपट्टा होता है, और उसकी आंखें बहुत वाजियां थी। मैंने एकदम से पूछा कि वहाँ पर कौन है? मेरे दोस्त का नाम उज़ैर था। मैंने कहा, उज़ैर क्या वहाँ पर तुम हो? जब मैंने उससे पूछा तो वो जो कोई भी मुझे वहाँ से देख रहा था बाकायदा उसका सर नीचे हुआ। मैं भागकर उस दीवार की तरफ गया, मेरा मोबाइल ऑन रिकॉर्ड था। जब मैंने उधर झांक कर देखा वहाँ पर कोई भी नहीं था।
मैं काफ़ी ज़्यादा घबरा गया और डर गया। मैंने यही सोचा कि मैं जाके उज़ैर को देखता हूँ और उसको बताता हूँ कि मुझे यहाँ पर कुछ नज़र आया है। मैं इसलिए सैटिस्फाइड था कि मेरे मोबाइल में वो जो कोई भी मुझे देख रहा था रिकॉर्डिंग हो चुकी होगी। जैसे ही मैं उज़ैर की तरफ जा रहा था, मुझे ऐसा महसूस हो रहा था मेरे पीछे भी कोई चल रहा है। 1 से 2 दफ़ा मैंने रुक कर पीछे से देखा, मगर मेरे पीछे कोई नहीं था। लेकिन कदमों की आहट बहुत वासिया थी। वहाँ पर हर जगह पर टूटे हुए पत्थर बिखरे पड़े थे। उन पत्थरों के ऊपर मेरे अलावा भी किसी के चलने की आवाज़ आ रही थी। अभी मैं उज़ैर को ढूंढता हुआ उस तरफ जा ही रहा था, मुझे ऐसा महसूस हुआ कि मेरा नाम किसी ने लेकर मुझे बुलाया है। जब मैंने पीछे पलट कर देखा तो कोई भी नहीं था, लेकिन आवाज़ इस तरह से थी जैसे किसी फीमेल की है, और उसी दीवार की तरफ से मुझे वो आवाज़ आई जहाँ पर मैंने किसी को देखा था। अब मैं फिर भागता हुआ उज़ैर की तरफ गया। मैंने जाके उज़ैर को बताया कि मुझे ऐसा महसूस हुआ है कि मुझे दीवार से किसी ने झांक कर देखा है और मुझे किसी की आवाज़ भी आई है। अभी हम लोग ये बातें ही कर रहे थे कि ऊंची ऊंची चीखें मारता हुआ हम लोगों का तीसरा दोस्त मेहरान हम लोगों की तरफ भागता हुआ आया और उसने ये कहा कि वो जो टूटे हुए दफातर है वहाँ पर मैंने किसी को देखा है। अब हम लोग इकट्ठे हो गए। हमने उससे ये पूछा कि तुमने जिस किसी को भी देखा है, तुमने वो रिकॉर्डिंग तो कर ली होगी। उसका यही कहना था कि मेरे मोबाइल में रिकॉर्डिंग हो चुकी है। हमने उससे पूछा कि तुमने वहाँ पर क्या देखा है, तो उसका ये कहना था कि जैसे ही मैं उन टूटे हुए दफातर के अंदर गया, उस बिल्डिंग के अंदर गया, तो मुझे ऐसा महसूस हुआ कि वहाँ पर कोई आदमी खड़ा है। उसने ब्लैक कलर का लिबास पहना हुआ था और वो एक दरवाज़ा खोलकर दूसरी तरफ जा रहा था। मैंने पूछा कि कौन है वहाँ पर, तो वो दरवाज़ा बहुत ज़ोर से बंद हुआ। जैसे मैं वहाँ से बाहर भागने लगा तो मुझे ऐसा लगा मेरे पीछे कोई पत्थर फेंक रहा है, मेरे पीछे कोई पत्थर फेंक रहा है। मुझे बहुत ज़्यादा डर लगा कि एकदम से ये क्या हो रहा है। ये जगह तो वाकई ही आसेब ज़दा है, हमें यहाँ पर ज़्यादा देर नहीं रुकना चाहिए। हम लोग बहुत ज़्यादा डर गए थे। मैंने और मेहरान ने वहाँ पर जिन्नात को देखा था। उज़ैर ने अभी ऐसी कोई बात नहीं की। अभी हम लोग यही प्लान कर रहे थे कि हमें वापस चले जाना चाहिए। बारिश शुरू हो गई। हम लोग वहीं पर टूटे हुए क्वार्टर्स के जो खंडर थे उनके नीचे होकर खड़े हो गए। हमें यही था कि थोड़ी सी बारिश आहिस्ता होगी तो हम लोग अपनी गाड़ी की तरफ जाएंगे, क्योंकि गाड़ी उस टूटे हुए खंडर के बाहर ही थी। हमें बहुत डर लग रहा था। एकदम से हमें ऐसा महसूस हुआ कि किसी की चीखने की आवाज़ें आ रही हैं। वो बहुत खौफनाक आवाज़ें थी। काले बादलों की वजह से ऐसा महसूस हो रहा था कि रात हो गई है। हर तरफ अंधेरा था। वहाँ पर तो दूर दूर तक ना कोई ट्रैफिक थी और ना ही वहाँ पर कोई आबादी थी, और कोई इलेक्ट्रिसिटी का भी वहाँ पर निज़ाम नहीं था। हम लोग बहुत ज़्यादा खौफज़दा हो गए। हम लोग सर्दी से और खौफ से कांप रहे थे। हम लोग नहीं जानते थे कि इतनी जल्दी हम लोग डर जाएंगे। हम लोग बहुत मजबूत दिल करके आए थे वहाँ पर। अभी हम लोग ये बातें ही कर रहे थे, उसी दीवार पर हम लोग बिल्कुल फ्रंट वाले क्वार्टर के पास ही खड़े थे जहाँ पर मैंने किसी को खुद को झांकते देखा था। ऐसा लगा उस दीवार के ऊपर कोई बैठा हुआ है। उसकी हम लोगों की तरफ कमर थी। उज़ैर की एकदम नज़र पड़ी। उज़ैर ने कहा वहाँ दीवार पर कोई बैठा है। हम लोग वाज़िया अपनी आंखों से देख रहे थे, ब्लैक कलर के ड्रेस में, काले लिबास में उस दीवार के ऊपर कोई बैठा था जिसकी हम लोगों की तरफ कमर थी। इतनी बारिश में बिजली जब चमकती थी तो वो बहुत ज़्यादा वाज़िया हो गई थी वो चीज़। हम लोगों ने अपने मोबाइल्स निकाले, टॉर्च ऑन की और हम लोगों ने ये कहा कि अपने मोबाइल में रिकॉर्डिंग करते हैं। हम लोग उस चीज़ को सामने वाज़िया देख सकते थे। वो जो भी जिन्नात गैर मरी मखलूक़ात थी वो हम लोगों के सामने थी, लेकिन हम लोगों के मोबाइल में वो कैप्चर नहीं हो रही थी। मोबाइल में कुछ भी नज़र नहीं आ रहा था। मेहरान ने कहा कि मैं मोबाइल लेकर थोड़ा सा आगे जाता हूँ। हमने उसे बहुत रोका क्योंकि उसी तरफ से खौफनाक आवाज़ें भी आ रही थीं। ऐसा लगता था कि कभी कोई खौफनाक आवाज़ में हंसता है और कभी कोई खौफनाक आवाज़ में रोता है, और आवाज़ किसी औरत की महसूस हो रही थी। मेहरान जैसे ही उस तरफ बढ़ा वो चीज़ एकदम से गायब हो गई। हम लोगों की बुरी हालत हो गई थी। हम लोगों ने यही मुनासिब समझा कि हम लोग यहाँ से भागते हैं, लेकिन बारिश बहुत तेज़ थी। अगर हम लोग भाग कर भी जाते तो हम लोग गीले हो जाते। बादल भी गरज रहे थे और बिजली के चमकने की भी और बादल गरजने की भी आवाज़ें हम लोग सुन रहे थे। बहुत खौफ आ रहा था। फिज़ा में ऐसा लग रहा था कि बहुत खौफनाक ऊंची ऊंची चीखों की आवाज़ें हैं। एकदम से हमें ऐसा महसूस हुआ जैसे गाय बोलती है। जिस तरह से गाय की आवाज़ होती है
وہ آواز ہم لوگوں نے سنی، اور وہ آواز جن کوارٹرز میں ہم لوگ کھڑے تھے ان کوارٹرز کے باہر سے آ رہی تھی۔ ایسا لگ رہا تھا کہ ان ٹوٹے ہوئے کوارٹرز کے باہر کوئی گائے ہے جو اتنی خوفناک آوازوں میں بول رہی ہے۔ ہم لوگوں نے تھوڑا آگے ہو کر دیکھنا چاہا تو بالکل سامنے دیوار کے پاس ایک کالے رنگ کا جانور کھڑا تھا۔ اس کی آنکھیں بہت بڑی بڑی تھی اور سر بھی بہت بڑا تھا۔ ایسا لگ رہا تھا جیسے دیکھنے میں وہ کوئی گائے ہوتی ہے، اور اس کی آواز بہت بھیانک تھی۔ لیکن ہم لوگوں کو بہت خوف آ رہا تھا کہ دن کے ٹائم روشنی میں جب ہم لوگ یہاں پر آئے تھے تو یہاں پر تو دور دور تک کوئی جانور نہیں تھا، پھر اتنی خوفناک گائے کی آوازیں کہاں سے آ رہی ہیں۔ جیسے ہم لوگوں نے اس کے اوپر غور کیا، ایسا لگا کہ وہ دیوار کی طرف جا رہی ہے۔ ہم لوگوں نے اپنے موبائل جو تھے وہ ریکارڈنگ پر ہی رکھے ہوئے تھے۔ جیسے ہم لوگ تھوڑا آگے جانے لگے، وہ گائے کی آواز آنا بند ہو گئی اور وہ غائب ہو گئی۔ ہم لوگ بہت خوف زدہ ہو گئے کہ یہاں پر ایک نہیں بہت ساری تعداد میں جنات ہیں۔ ایک دم سے ہم لوگ جہاں پر کھڑے تھے اسی طرف سے پھر چیخوں کی آوازیں آنے لگ گئیں۔ ہم لوگوں نے وہاں سے بھاگنا ہی مناسب سمجھا۔ جیسے ہی ہم لوگ ان کوارٹرز سے نکل کے، اندھیرا بہت زیادہ تھا، ہم لوگ بھاگ بھی نہیں سکتے تھے، ٹوٹی ہوئی جگہیں تھی وہاں پر، جنگلات، درخت، جھاڑیاں، بارش میں ہم لوگ چلتے ہوئے جا رہے تھے۔ واضح ہم لوگوں کو ایسا محسوس ہو رہا تھا کہ ہم لوگوں کے ساتھ بہت سے لوگ چل رہے ہیں اور خوفناک آوازیں بھی نکال رہے ہیں۔ کبھی آدمیوں کے، کبھی عورتوں کے اور کبھی بچوں کے چیخنے کی آوازیں آ رہی تھیں۔ اس فضا میں بہت زیادہ شور تھا، خوف تھا۔ ہم لوگ وہاں سے بھاگتے ہوئے، ہم لوگوں نے جو دفتروں کی جو ساری ٹوٹی ہوئی بلڈنگ تھی، وہ جو کھنڈر تھے جہاں پر وہ دفتر ہوا کرتے تھے سرکاری، ان کو کراس کر کے، وہاں سے گزر کے ہم لوگوں نے اپنی گاڑی کے پاس جانا تھا۔ جیسے ہی ہم لوگ اس طرف آئے، دروازے میں ہم لوگوں نے کسی کو کھڑے دیکھا۔ ایک دم سے مہران نے کہا کہ یہی وہ آدمی ہے جس کو میں نے پہلے بھی یہاں پر دیکھا تھا۔ ہم لوگ بہت زیادہ ڈر گئے اور ایک دم سے وہاں پر کھڑے ہو گئے۔ وہ واضح ہم لوگوں کی طرف دیکھ رہا تھا، اس کی آنکھیں بہت زیادہ چمک رہی تھیں اور اس کا قد بہت زیادہ لمبا تھا۔ ایک دم سے وہ اس دروازے سے باہر آیا برآمدے کی طرف جہاں پر وہ ٹوٹے ہوئے کھنڈر تھے۔ ہم لوگوں کی جب چیخیں نکلی، ہم لوگوں نے آیت الکرسی پڑھنا شروع کی تو وہ غائب ہو گیا۔ ہم لوگ وہاں سے بھاگتے ہوئے اپنی گاڑی کے پاس آئے۔ بہت خوفناک منظر تھا وہ، وہاں پر اتنی چیخوں کی آوازیں تھیں ان کھنڈرات میں، وہ گائے اور وہ عورت جو ہم نے دیکھی۔ پھر ادھر ہم لوگوں نے اس آدمی کو دیکھا۔ ہم لوگ سمجھ گئے تھے کہ یہ جگہ ویسے ہی ویران نہیں ہوئی، یہاں پر واقعہ ہی جنات کا بسیرا ہے۔ ہم لوگوں نے گاڑی سٹارٹ کی، خوف کے مارے ہم لوگوں سے گاڑی سٹارٹ نہیں ہو رہی تھی۔ بہت شدید ٹھنڈ تھی، بارش تھی، اور اس عمارت کی طرف سے چمکتی ہوئی آنکھیں ہم لوگوں کو نظر آ رہی تھی۔ ان کھنڈروں میں ایسا لگ رہا تھا کہ ایک سے زائد آنکھیں چمک رہی ہیں جو ہمیں دیکھ رہی ہیں۔ جہاں پر ہم لوگوں کی گاڑی کھڑی تھی وہاں پر ایک درخت تھا۔ ایک دم سے وہ درخت زور زور سے جھولنے لگ گیا اور ایسا لگ رہا تھا کہ اس درخت کے اوپر سے کوئی بیٹھا ہوا ہم لوگوں کی طرف دیکھ رہا ہے۔ اس کا چہرہ بہت بھیانک تھا، لمبے لمبے دانت تھے، وہ بھی کالے رنگ کے لباس میں تھا۔ جب اس چیز کو ہم نے دیکھا، وہ ایک دم سے درخت کے اوپر سے اس نے ایسا لگا جیسے نیچے چھلانگ لگائی ہے، اور وہ بھاگتا ہوا ہم لوگوں کے سامنے ان کھنڈرات کی طرف چلا گیا۔ ہم لوگوں کی گاڑی سٹارٹ ہوئی اور ہم لوگ وہاں سے بھاگنے میں کامیاب ہو گیا۔ آیت الکرسی، درود پاک اور اللہ اکبر کے نعرے لگائے۔ تقریباً 3-4 ماہ ہم لوگ بہت زیادہ بیمار رہے تھے۔ خوفناک آوازیں کانوں سے جاتی ہی نہیں تھی، اگر سوتے تھے تو آنکھوں کے آگے وہ منظر آ جاتے تھے۔ ہم لوگوں نے اپنے اپنے موبائلز چیک کیے تو ہم لوگوں کے موبائل میں کچھ بھی نہیں تھا، یہاں تک کہ جو فوٹیج ہم لوگوں نے ریکارڈ کیے تھے، جو بلڈنگ کی ہم لوگوں کے پاس ویڈیوز تھی، وہ بھی ڈیلیٹ ہو گئی تھیں۔ بالکل ایسا لگتا تھا جیسے وہاں پر کوئی بلیک کپڑا ہے جس کی ہم لوگ ویڈیو بناتے رہے ہیں۔ کچھ بھی اس میں نظر نہیں آ رہا تھا، نہ ہم لوگوں کے وہاں پر گاڑی جانے کی۔ ہم لوگوں نے وہاں پر جب ہم لوگ وہاں پر پہنچے تھے تو ہم لوگوں نے وہاں پر ریکارڈنگ کی تھی، باقاعدہ اس جگہ کو کیپچر کیا تھا کہ ہم لوگ کس جگہ پر آئے ہیں۔ ہم تینوں کے موبائل میں کوئی ویڈیو نہیں تھی، نہ اس عمارت کی، نہ ہمارے وہاں پر جانے کی، نہ ہی وہاں کی ریکارڈنگ کی۔ ہم لوگ کبھی بھی اپنی زندگی میں وہ دن بھول نہیں سکتے۔ اس کے بعد کبھی بھی ہم نے پیرانارمل جو ایکٹیویٹیز، جو سپر نیچرل کریچرز ہیں، ان میں خود کو انوالو کرنے کی کوشش نہیں کی۔ یہ بالکل سچی ہم لوگوں کی زندگی کی کہانی ہے۔ ہم لوگوں نے بہت مشکل سے وہ دن گزارے تھے۔ ڈراؤنے خواب آتے تھے، خواب میں بھی وہ جنات ہمیں نظر آتے تھے، ایسا لگتا تھا خواب میں بھی ہم انہی کھنڈرات میں بھاگ رہے ہیں۔ پھر ہم لوگوں نے
قرآن پاک کی آیات کے تعویذ لیے، وہ تعویذ ہم لوگوں کے گلے میں تھے۔ کافی عرصے کے بعد اس خوف سے ہم لوگ باہر نکلے۔ جب ہم لوگوں کے گھر والوں کو ان ساری باتوں کا پتہ چلا تو سب نے ہمیں بہت ڈانٹا۔ ہم کبھی بھی اپنی زندگی کے اس ناقابل فراموش حصے کو نہیں بھلا سکتے۔ بہت شکریہ عدنان آپ کا۔ لسنرز، ہمیشہ کی طرح میں آج بھی یہی بات کہوں گی کہ جو لوگ بھی ان باتوں کو مذاق سمجھتے ہیں، جو لوگ یہ سمجھتے ہیں کہ اگر کوئی جگہ ویران ہوئی ہے تو اس کی وجہ جنات نہیں، تو یہ غلط بات ہے۔ اگر لوگ یہ سمجھتے ہیں کہ کوئی کھنڈر ہے جہاں پر انسان کی آمد و رفت نہیں ہے تو وہاں پر جنات بھی نہیں ہوں گے، یہ بات بھی غلط ہے۔ اگر کوئی جگہ ویران ہوتی ہے، اگر کوئی جگہ اس طرح سے مشہور ہوتی ہے کہ وہاں پر جنات کا بسیرا ہے، تو کسی نہ کسی نے وہاں پر جنات کو دیکھا ہوتا ہے، کسی نہ کسی کی زندگی پر ان جنات کا اثر ہوا ہوتا ہے، اسی وجہ سے وہ جگہ مشہور ہوتی ہیں۔ پلیز اپنے صرف شوق پورے کرنے کے لیے ایسے مقامات پر مت جایا کریں۔ آپ لوگوں کی قسمت اچھی ہوتی ہے جو زندہ اور صحیح سلامت وہاں سے واپس آ جاتے ہیں، ورنہ بعض اوقات ایسے مقامات پر جا کر کوئی واپس نہیں آتا۔ اپنی زندگی کو جان بوجھ کر خطرات میں مت ڈالا کریں، اپنا خیال رکھا کریں۔ اپنا فیڈ بیک مجھے ضرور دیں، آپ لوگوں کو آج کی خوفناک کہانی کیسی لگی۔ بہت زیادہ ٹھنڈ ہے، اپنا خیال رکھیں، سردی میں زیادہ باہر مت نکلیں۔ میں آپ لوگوں کے لیے ریکارڈنگ کرنے کے لیے اس موسم میں جسٹ اوپر آتی ہوں کیونکہ مجھے اچھا لگتا ہے ایسے ویدر کو انجوائے کرنا۔ انشاءاللہ کل آپ لوگوں کے ساتھ پھر ملاقات ہوگی۔ آپ لوگ مجھے فیس بک پر بھی فالو کریں اور انسٹا پر بھی فالو کریں مجھے۔ میرے وہ لسنرز جو میرے چینل کی خوفناک کہانیوں کو ویو کر رہے ہیں، ابھی سبسکرائب نہیں کیا تو میرے چینل کو ضرور سبسکرائب کریں اور میرے چینل کا حصہ بنیں۔ اپنا بہت سا خیال رکھیے گا، نوشین کو دعاؤں میں یاد رکھیے گا۔ تھینک یو فار واچنگ۔ اللہ نگہبان۔